राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के एलके साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी फिलहाल मौसम बहुत ज़्यादा खतरनाक हो गया, एकदम ऐसे लगत कि एकदम बरस जही, बादल फूट जही, ऐसे हो गया। संगवारी देख सकते एकदम काला काला हो गया चारों तरफ, पूरा मौसम, पूरा चारों तरफ एकदम घनघोर बादल छा गए, हवा ववा घलो चालू हो गया। देख सकते हो संगवारी हो, ये तरफ पूरा हवा चालू हो गई और सब तरफ हो गई, मतलब हवा चालू हो गई है। तो फिलहाल और वही अचानक से एकदम मौसम बन जाथे संगवारी हो हमर तरफ एकदम, लेकिन पानी वानी गिरे नहीं। अभी फिलहाल गिर सकत कि नहीं का पता, लेकिन मौसम तो ऐसे बनथे कि पानी वानी बहुत ज़्यादा गिर जइसे, लेकिन मौसम जानथा अपन बनथे जरूर, गिरे नहीं पानी। चलो संगवारी, तो सीढ़ी ल पहुँचा देथव, सीढ़ी ल भुला गे रहेंव पहुँचाए बर, काबर के भींगही तो फिर दिक्कत हो जाही, चिल्लाही। और देखो गरजत हे नहीं, थोड़ा थोड़ा गरजत हे संगवारी हो, अभी गरज चालू हो गए हे। फिलहाल अंदर कर देथव तो गड़बड़ा जाही। फाइनली पानी चालू हो गए हमर तरफ, देख सकत हो ये दे। और वो है तो ऐसे ऐसे बूंद में होए जैसे करा गिरत, ऐसे पड़ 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 पड़। देखा तो कत्ता बड़े बड़े बूंद मारत हे, बड़े बड़े बूंद मारत हे संगवारी हो, एकदम तगड़ा टाइप के पानी आ। लेकिन अच्छा जोरहा जोरहा समय से आहे ना, तब जाके बढ़िया से पानी होही, नहीं तो का होही, अतका कन पानी पता नहीं चलही कति जाही तेन। अच्छा से गिरही तब मजा आही, अभी अच्छा से चालू नहीं होहे, फिर होथे धीरे धीरे स्टार्ट होथे, बढ़त हे, धुन नहीं का पता एकर, धोखा दे देथे ना कभी कभी। तो संगवारी हो, बइला हे 2 दिन, 2 दिन सॉरी, 10 मिनट से फरार हे। तो मैं जाता हूँ बइला लाए बर, डंडा वंडा धर के, काबर के मारा नहीं, थोड़ा थोड़ा हकाले बर लगथे ना संगवारी, मार दिही मोला तो आत्मरक्षा करे बर। तो संगवारी हो, ये देखा, ये हरे बइला, यहाँ पे आके रंगरलिया मना रहा है। आहा। तो फिलहाल जात हूँ संगवारी हो लाए ला। ए दादा। संगवारी हो, अभी फिलहाल मैं आया हूँ अपन खेत। खेत आया हूँ संगवारी हो, मैं हो तीर तीर में घेराए रहिसे थरहा के, वो सब ला लेगे बर आया हूँ संगवारी हो। सामान ला निकाल दे हे पूरा, थरहा लगे बर स्टार्ट हो गए चाचा मन के। हमारा थोड़ा एक आध दो दिन में हो जाही, काबर कि तो अभी कोने ते रात कन के पानी ढील दे हे बढ़िया से, बोले नहीं रहेन पानी ढील दे ऐसे कर, लेकिन कोने ढील दे हे पानी बढ़िया से, मस्त है संगवारी हो। कल से शाम के आए रहे तो पानी नहीं रहिस एको बूंद, और रात को ना कोई ना कोई ढीलिस होही, चाचा ढीलिस होही या कोई ना कोई ढील दे हे। पापा तो नहीं आ रहिस हे ढीले बर, काबर कि वो सो गए रहिस हवय रात को, काबर कि कल के थक गए रहिस ना संगवारी हो, पूरा काम करे करके महू थक गए रहे, कोई नहीं आ रहिस घर के इसे आए बर, मैं देख के गे रहे हूँ। ओकर बाद रात को कोई ढीले हे पानी, बढ़िया है, भर गए हे। तो आज तो नहीं लग सका, कल नाग पंचमी, परसों लगही संगवारी, हमर तरफ परसों लगही। कल वो पानी एमा पेका पेक कर देबो, ओकर बाद मता दिही, ओकर बाद लग जाही। थरहा खना के टेंशन नहीं है, थरहा ये दे कल आके शाम को, शाम को नहीं, अब परसों से सुबह आके जल्दी खन देबो थरहा। संगवारी पीछे में हमर थरहा है, ये साइड है। तो अभी फिलहाल मैं मेर बनात, काबर कि मेर चाची मन है, तो चिल्लाथे, मजा नहीं आए। तो जात हन, वही मेर सामान वामान पूरा लेगना है। काबर कि कोई भी आदमी आथे, वो धर के लेग जाथे संगवारी हो, आगी जलाए बर, मोला आगी जलाना है ऐसे करके, तो वैसे नहीं हो सके भाई। कत्ता मेहनत से हमन लाथन, एती ओती जुगाड़ करके लाए रहे। तो अभी फिलहाल लेगथन, काबर कि लेग जाही तो मजा नहीं आए संगवारी हो। लुगरा उगरा सब वो वक्त म काम आथे, जैसे अभी काम आ रहिस हे वक्त म, जैसे वक्त म कभी कभी कोई भी मेर काम आ जाथे, तो जैसे धान वान लेगबे तब वो बिछाए काम आ जाथे, बहुत कुछ काम आ जाथे। छत्तीसगढ़िया आदमी जुगाड़ पानी कर देथन संगवारी। तो चलथन संगवारी हो अभी खेत, चाची मन अभी ये करत हे, और थरहा खनत हे, पार म रख डरे हे। तो चलथन वही साइड, पापा आ रहिस हे, पता नहीं कति चल दिस तेन, लेगेच बर आ रहिस हवय, थरहा खने धलिस का ओकरे संग म। तो संगवारी हो अभी फिलहाल में पापा ले गे हवय खमिया मन ला उखाड़ उखाड़ लकड़ी मन ला, अउ ये बचे रहिस हवय, उमेर रहिस तो मैं धर के लात हूँ। काबर कि अब घर लेके जाबे तो ये बहुत काम आथे संगवारी हो, मस्त घास धो के खो दे, ओकर बाद फिर से काम आही, जब धान लुवाई आही तब सब बिछा के एकरे ऊपर धान वान रख देथन। काहे संगवारी हो, जमीन है हमर मेर के ना, मुरमिहा जमीन है, तो थोड़ा ककरा उकरा आ जाथे ना, तो दिक्कत हो जाथे, सोसाइटी में जाथे तो एकर से अच्छा कोई दिक्कत नहीं है, साफ सफाई से एकदम मस्त बिछा दे, ओकर बाद कोई टेंशन नहीं है। ये बहुत काम आथे, बीच बीच में मुसीबत में काम आत रहे, जैसे अभी आइस हवय थरहा उरहा रोके बर, तो ऐसे ऐसे काम आथे, अच्छे है, एकर टेंशन नहीं रहे। कोई कोई काम में लगी जथे, तो व्यर्थ जाना बेकार है, छोड़ देते तो अच्छा नहीं रहतिस ना, फालतू सड़ जातिस, एकर से अच्छा काम में आ जाही। यहाँ लगभग दो ठो, तीन ठो साड़ी ही शायद, एके में। तो संगवारी हो, अभी मैं आया हूँ तालाब साइड घूमे बर, और मस्त मौसम संगवारी हो, एकदम तगड़ा मौसम बन चुके हे। और सुबह टाइम रहिस हे घाम, है ना, मतलब दोपहर के घाम रहिस हे एकदम तड़ाके धड़ाके। अभी मस्त मौसम बन चुके हे, एकदम मस्त सरर हवा चलत हे। फिर मस्त घूमे बर आए हूँ और बहुत दिन के बाद एती बर आए हूँ। देख सकत हो एती के मौसम ने बहुत जबरदस्त है संगवारी हो। एती बर सबसे ज़्यादा अच्छा चीज़ है सुकून, काबर कि एती बर जो हल्ला गुल्ला रहिथे ना गाँव के, वो हल्ला गुल्ला नहीं रहे, किसी से कोई मतलब नहीं है। मस्त आके वहाँ 1 घंटा बैठ जा, ओकर बाद आराम से चुपचाप घर जा। एती बर के जो मतलब वातावरण अच्छा रहिथे संगवारी हो, गाँव साइड के ना वातावरण अच्छा रहिथे। तो यही साइड घूमे बर आए हूँ, मस्त लगत हे साइड। और खेत जाए के प्लान रहिस हवय संगवारी, तो थोड़ा थोड़ा पानी, अब झिर्री वाला पानी आए ल धर लिस, तो मन नहीं करत खेत डहर जावं ऐसे करके, काबर कि पानी फेर बड़ बुड़ा जी, जबरन नुकसान हो जथे। ए रोड ह अभी सुघर हवय, तो पानी वानी जैसे गिरही सर के भाग सकत हस, खेत म रहिबे तो भागे नहीं सकत हस। वो प्लस घर वो कुछ नहीं है, पेड़ के म जाना नहीं चाहिए, पानी वानी गिरथे तो पेड़ के तीर में। तो फिलहाल मस्त हवा करत अभी, तो मैं सोचत एक आध ठो रील बना लूँ करके। फिलहाल रील भी बनाऊँ मैं गाना वाना खोज के। बहुत दिन के बाद मोला ऐसे मन नहीं करत संगवारी पहले कस रील बनाए के, अभी मन करत रील बनाए के, तो एक आध ठो रील बनाऊँ। तो आज के वीडियो इही मेर तले समाप्त होथे संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।